ભાગ લીધો હતો ડોહા ખાતે યોજાયેલ બસો ત્રણ ડેસ સ્પર્ધા ભારતની નેશનલ માસ્ટર સ્વિમર માંથી કરી આંતરરાષ્ટ્રીય ખાતે પહોંચવાની સિદ્ધિ મેળવી છે સ્વિમિંગની ત્રણ વારના બ્રેક વચ્ચે નેશનલ લેવલ પર સતત દસ વર્ષથી એકથી ત્રણ નંબર મેળવી તનતોડ મહેનત હવે આંતરરાષ્ટ્રીય મેડલેડ માટે લેવાની ખેવના વ્યક્ત કરી છે મન મક્કમ અને ઈરાદો પાક્કો હોય તો કોઈ પણ કઠિનતા હોય તે આસાન બની જતી હોય છે બાદ આવાજ મક્કમ મનના અંકલેશ્વર વાલિયા રોડ પર આવેલા સ્કૂલની પચાસ વર્ષીય શિક્ષિકાને દેશવતી આંતરરાષ્ટ્રીય સ્વિમિંગમાં બસો ત્રણ વચ્ચે ભારતનો તિરંગો લઈ ઉતરવાની સિદ્ધિ મેળવી છે નવ વર્ષની ઉંમરે સ્વિમિંગ શરૂ કરી ઓગણીસો એકાણું સુધી નેશનલ સ્વિમિંગ ખેલાડી તરીકે મેડલ મેળવવાની સિદ્ધિ મેળવનાર ગીતાંજલિ વૈતાથી અંકલેશ્વર આવ્યા બાદ સ્વિમિંગ છોડી દીધું હતું જે બાદ બે હજાર ચૌદમાં પુત્રના આગ્રહથી સ્વિમિંગની પુનઃ શરૂઆત કરી નેશનલ લેવલ પર રાજકોટ ભાગ લઈને ગોલ્ડ મેડલ મેળવી આજે બે હજાર ચોવીસ સુધી પ્રતિવર્ષ નેશનલ લેવલ ગોલ્ડ અને સિલ્વર મેડલ મેળવી રહી છે તાજેતરમાં નેશનલ લેવલ ટાઈમિંગ અને સ્વિમિંગ કરી આંતરરાષ્ટ્રીય ક્ષેત્રે યોજાયેલ ફીના વર્લ્ડ એક્વેટિંગ માસ્ટરની ટિકિટ મળી હતી અને ડોહા ખાતે યોજાયેલ ફિના વર્લ્ડ એક્વેટિંગ માસ્ટરનું ભારતનું પ્રથમ પ્રતિનિધિત્વ કર્યું હતું જેમાં અગિયારમાં સ્થાન મેળવ્યું હતું થોડી સેકન્ડ માટે નિશાન ચૂક થયું હતું ત્યારે આગામી વર્ષે પુનઃ ઇન્ટરનેશનલ સ્પર્ધામાં ભારત માટે મેડલ મેળવવાની ખેવના વ્યક્ત કરી છે સ્વિમિંગનું પેશન મને ઇન્ટરનેશનલ લેવલ પર પહોંચાડ્યું નવ વર્ષથી સ્વિમિંગની શરૂઆત કરી હતી આજે ઇન્ટરનેશનલ સ્વિમર તરીકે ભારતનું પ્રતિનિધિત્વ કરવાનો ગર્વ છે ઓગણીસો એકાણુંમાં સ્વિમિંગ બંધ કર્યું પુત્રના કહેવાથી બે હજાર ચોવીસમાં પુનઃ શરૂ કર્યું હતું જે બાદ એક્સિડન્ટ ખભામાં ઈજા થઈ હતી જેને લઈ પ્લેટ અને નવ બોલ્ટ લાગ્યા હતા લોકો કહેતા હતા કે સ્વિમિંગ મારું પૂરું થયું પણ તબીબો અને ફિઝિયો અને મારા પરિશ્રમ બાદ ત્રીજી ઇનર શરૂ થઈ અને આજે નેશનલ લેવલ પર ભારતનું પ્રતિનિધિત્વ કર્યું છે નેશનલ લેવલના મેડલ બહુ જીત્યા છે બસ હવે દેશ માટે ઇન્ટરનેશનલ લેવલ પર મેડલ જીતવાનો લક્ષ્ય છે नमस्कार मेरा नाम गीतांजलि बाबू भटतिल है मैं एक टीचर हूँ एक माँ हूँ और एक ग्रीनी भी हूँ मैं नौ साल की थी तब से मैं स्विमिंग कर रही हूँ और आज स्विमिंग करते करते मैं इंटरनेशनल तक पहुँच गई हूँ तो इसकी जो कहानी है थोड़ी बड़ी है लंबी है पुरानी भी है मैं 1991 तक नेशनल्स खेली उसके बाद मैंने बंद कर दिया स्विमिंग करना उसके बाद यहाँ पे आने के बाद 2014 में मेरे बेटे ने फिर से बोला मम्मा आप फिर से क्यों नहीं स्विमिंग करते हो इतना अच्छा आप स्विमिंग करते हो तो फिर मैंने शुरू किया 2014 में मैंने राजकोट में मास्टर्स नेशनल हुआ था उसमें सिल्वर मेडल मिला मुझे तो तब से लेके अब तक मुझे नेशनल्स में कुछ ना कुछ मेडल्स मिल ही रहे हैं फर्स्ट सेकेंड हो ही रही हूँ मैं और इस बार पहली बार मैं क्वालिफाइंग टाइमिंग लेने के बाद मैं इंटरनेशनल के लिए गई दोहा में जो फीना वर्ल्ड एक्वेटिक मास्टर्स हुआ था उसके लिए गई वहाँ मैं लरेंस पोजीशन में, में आई और वहाँ 203 कंट्रीज़ ने पार्टिसिपेट किया था तो वहाँ का बहुत अच्छा एक्सपीरियंस रहा मेरा और आगे उम्मीद करती हूँ कि अगले साल में इंटरनेशनल मेडल्स ये मेरे सारे नेशनल्स के मेडल है तो अगले साल पहला तीन मेडल में से कुछ ना कुछ मेडल तो मेरे गले में होगा उसकी उम्मीद रखती हूँ और आप लोगों से ये उम्मीद करते हो कि प्रे फॉर मी कि मैं तीन मेडल में से कोई एक मेडल तो इंडिया के लिए ले कर आऊँ आप बच्चों को क्या मैसेज देना चाहते हो हाँ बच्चों के लिए गुजरात और पूरे भरूच के बच्चे के लिए मैं बोलूँगी कि अब कोई ना कोई एक फिजिकल एक्टिविटी करो फिज़िकल एक्टिविटी करने से हम लोग फिजिकली और मेंटली दोनों तरीके से फिट रहता है और मैं बींग ए स्विमर मैं आपको स्विमिंग के लिए इसीलिए बोलूंगी स्विमिंग इज़ अ वेरी गुड एक्सरसाइज आपके इंटरनल एज वेल एज एक्सटर्नल ऑर्गन दोनों का ही आपका एक्सरसाइज हो जाता है मेरा एक्चुअली शोल्डर इंजरी हुआ था तो शोल्डर इंजरी होने के बाद मेरा अभी भी हाथ में एक प्लेट है और नौ स्क्रूज़ है उसके साथ ही मैं स्विमिंग कर रही हूँ और स्विमिंग के वजह से ही मेरा हाथ घूम रहा है और जब मेरा एक्सीडेंट हुआ था तभी मेरी एक फ्रेंड ने मुझे बोला था कि तुम्हारी स्विमिंग खत्म हो गई तो मुझे वो बात थोड़ी लगी दिल पे लगी तो मैंने फिर से चैलेंज के हिसाब से लिया और उसके लिए मैं शुक्रगुजार हूँ मेरे फिज़िकल जो ऑर्थोपेडिक डॉक्टर है सर्जन उन्होंने जो अच्छा सर्जरी किया डॉक्टर संतोष और दूसरा जो मेरा एक्वा फिटनेस और फिजियोथेरापिस्ट है पुणे के सन सिटी हॉस्पिटल से उन लोगों का उनके वजह से एक साल के अंदर मैं फिर से कंपटीशन में आई और नेशनल्स में फिर से मुझे सिल्वर मेडल मिला तो मैं इसीलिए आज के बच्चों को बोल सकती हूँ कि मेरे पास अगर प्लेट होने के बाद भी पचास की उम्र में मैं अगर स्विमिंग कर सकती हूँ देश के लिए कुछ करना चाहती हूँ और कर सकती हूँ तो आप लोग भी कर सकते हो तो मेरे सब बच्चों के लिए इवन बड़ों के लिए भी मैं बोलती हूँ कि ट्राई टू कंट्रीब्यूट समथिंग फॉर द कंट्री अपने साथ साथ अपने देश के लिए भी कुछ करो दैट इज माई एडवाइस फॉर एवरी थैंक यू